लिया न चा। अदरक तो गेरी होगी। गेर राखी सै अदरक, पी ले प्रदीप। यो के लिया भाई? या तो फिनाइल है बाबू, टुकड़ियां खातर। सही हो गया, आ गया। एक कानी पाणी की ल्या दे ना, मैं जाऊंगी थी बंटा लेके ना। हाय बेबे, वो काम वाले चक्कर काटण लाग रहे। यो आड़े कानी ढोई जागा, काम कौन करेगा फिर? आ माँ, मुकेश भी घर नै कोन्या, उन्नै कह दियो है तो इनकी तो 10 मिनट लागेंगी और हमने तीन चक्कर काटने पड़ेंगे। ये वो सेठ सुना के गया सै, अक म्हारा काम तो पूरा कोनी करे, लोगां का काम ओटी हांडै सै। भाई, जिसका काम ओटण पहले उसका काम पूरा करया कर। बाबू, एक साइड कद्दे भी क्लियर कोनी होया करे है, अगला काम तो देखणा ही पड़ेगा। हाँ भाई, वो बाले आया था, बोल्या ठेका ले लिया टुकड़ी लगाण का, और टुकड़ी भी कोन लगाई, उसका तो काम पूरा कर दो, छोरी का ब्याह सै उसकै। एक बात बताऊं, मैं तो टुकड़ी लगवा दूंगा, काल नै वो बैठती हांडेगी ना, फिर मैं जिम्मेवार कोनी। फर्श आच्छी ढाल छड़ कोन राख्या उननै, अर मजदूर मिलण कोन लाग रे, दिवाली पे सारे छुट्टी पे जा रहे हैं। बात नै समझदे कोन लोग, अर अपणा मुंह ठा अर भोंकी में भोंक दे हैं। बेरा भाई, मिल्या था, बोल्या म्हारे तो रिश्तेदार आवैंगे, सारा काम खिंड रह्या यार, बोल्या कुकर काम चालैगा। मेरी बात होई थी उसकै छोरे तै, मन्नै कह दी थी, मखा किम्मे दिक्कत कोनी होंदी, टेंट आला बोल्या कि ना वो पर्दा इसकै नीचे गेर लियो, वो फर्श बरगा काम करेगा अर 2 दिन पाछै लगवा देंगे, दाऊ जम जाएगा जदे। बेटा, तेरी सुणां सां तो तेरी बात आच्छी लागै सै, उसकी सुणी तो उसकी आच्छी लागी। इतनी भुंडी भुंडी कह के गया है वो, अक म्हारा ठेका ले लिया, फिर और किते जगह पे जाके काम ले लिया है, म्हारा बीच बिचाले छोड़ दिया, पहले लिया ए क्यूं था ठेका, देश बना की बात सुना के गया है। बात तो इसकी भी सही सै प्रदीप की, पाछै टाइल पाटगी तो न्यू कह देगा फिर इसी लगाई, फिर इसका नाम बदनाम करेगा 70 आदमी में। बाबू, गाम में काम करणा अर गाम के तळै खेती करणा, हाँ, इसी खेल नहीं सै। अर मैं नाट्या करदा, मैं गाम में काम करके राजी नहीं कती भी, लेकिन तू अगर दर्जन ने लिया पकड़ पकड़ के, म्हारा छोरा बढ़िया टुकड़ी लगावैगा, दो आने ठीक बच जाएंगे भाई। ये देख लिया तमाशा। भाई, मैं तो न्यू हाँ भर ली थी, एक तो बाहर काम करेगा, मोटरसाइकिल तेरा तेल फूकेगा, और गाम की गाम में काम करेगा, टेम पर जाएगा, टेम पर आ जाएगा, और कोई बात कोन थी ना। अरे, एक बात और सुन ले बाबू, आज तै पाछै किसे की साई ना ओटिए, मैं गाम में काम नहीं करूंगा। इनका तो पीसां के लिए भी जूत बाजार है, देखी तू, 6 महीना तक चक्कर कटवाओगे, और एक साल पाछै कोए टुकड़ियां का काना टूट गया ना, तो सीधा नाम मेरा होगा। या बात तो ठीक कह सै भाई। ले या टोकणी धर दे मेरे सर पे, या ही भर ल्याऊंगा मैं। माणस टेम नू ना देखियो, कितना काल हो रहा, कितना काम में ताता पाणी घाल देगा, दर्द नहीं नहाणा, हमने फिर जाणा है। पाणी तो मैं ले आऊंगी। हाँ, तू लिया पाणी, इतनी बुआ बना दे, बिठा दे बढ़िया। मैं पाणी घाल दूं इनके। कहने के हम भर ल्याऊंगा, अभी मैं तो जाऊं हूँ। जा तो फिर, बैठे क्या काम भी आ जाया करे, जा हूँ, आण तै पहले जा हूँ। तो सवेरे पहले वो चिंटू बोलेगा बाबू। भाई, यो भी काम सै, इतनी दूर जाएंगे, लपड़ लपड़ कर दिए, मोटरसाइकिल पर 5 मिनट लागेंगे। मेरा एक काम करके ना सौंप रखा है कोई, एक तो ये सिलेंडर भरवा के ल्या के दे दिया करो, एक या पाणी की कैनी ल्या के दे दिया करो, हैं? यो काम कौन पुगदा मर्द माणसां पे? तो यो भर ल्यावैगा, मैं तो नहा रहा हूँ इब। हाँ, सारे काम मैं कर लूंगा भाई, मैं सड़ूं मैल में, तू नहा रही है। भाई, नहा रहा तो पाणी ल्याणा है के तूड़ी घाल के ल्याणी सै? तो बापू देखे ना, इसके लत्ते भी खराब हो रहे हैं, मन्नै धोए लत्ते पहर रखे हैं। भाई, मैं तो सारा ही खराब हो रहा हूँ, मेरे कानी ना देखे, माफ कर लूंगा सारा काम, तू अपणा चिंटू मिंटू और सारयां धोरै हांडी जा। ठीक सै। भाई, मैं भर ल्याऊंगी यो बंटा भाज के ना। सुणै के, एक बार इंघां नै आइयो। यो मिस्त्री आदमी है छोरा, 1000 रुपये कौन दे सै ना, टाइम पर आज पैसे देंगे। किमे ना बात, जड़ै राड़ बुझै ना, उड़ै बुझाणी चाहिए, दूणी ना सुलगाया कर उसनै। हाँ, के कहो थे? कित जाओ हो? बहने जाऊँ हूँ। मैं ले आऊँ पाणी। तू लिया फिर भाज के ना। तो मेरी एक बुक ल्या दियो। तो तन्नै पढ़न का इतना ही शौक सै, तो तू पढ़ क्यों नहीं लेंदी फिर? तो पढ़न ती मंगवाऊँ हूँ। तो घर ना बैठ के पढ़ा जाए, एडमिशन करवा दें तेरा। करी थी मन्नै माँ तै बात, मना कर दी। तो माँ तै के बात करी, मैं बाबू तै बात करूँगा ना। ये बता, सारे अरमानां नै भीतर में ही ले बैठे रहोगे? कोई बात कोनी, घर बसाणा है, इब जुकर कहोगे, न्यू तो चालना ही पड़ेगा। ठीक है, ले दूंगा मैं। ठीक। ले, ले आई पाणी। पाण में क्यों बैठा है, एक ओड़ नै हो ले। दिखाइए एक बार। के करूं? इतना पाला ना पड़ता, इतना ही निवाया होया पाणी। थोड़ा सीळा रल जाएगा रे, बाल्टी भर जाएगी। तो सीळा तो सही हो। कितना सीळा है? के बात है? गुनगुना पाणी सै। बना दूंगा तेरा गुण गणे, गुण गणे। ये ताता पाणी तै धो धो के सारे बाल उठ गए इस डोबरे के। अच्छा, सीळा गेरे पाछे फेर आ जांगे ये। मैं कहूँ, फिर सीळा पाणी तै वो फ्यास फ्यूस कोनी होवै। घणा ज्ञान देण नै रहण दे, ताता पाणी तै नहीं नहाऊं, इतना हाड कोन खुलै मेरे। तन्नै बेरा के कितना धाकड़ काम करणा पड़ै मन्नै। अरे ठीक सै, धाकड़ काम करणा पड़ै ना, पहले तो ये ढूंढ नै सवार दे, दूसरे का हांडै तू लिपा पोती करता, खुद के देखिए एक बार, ये ईंट लगने वाली दिखे हैं। अरे उल्लू की पट्ठी, मकान ने नया बणावांगे। कद बणाओगा? मन्नै ल्याया था जद लाग्या था कहण या बात, मकान बणाऊंगा, मकान बणाऊंगा। घणी टैं टैं तो करण की जरूरत नहीं है, सर के ऊपर चढ़ के बोलण लागी तू। पहले थोड़ा टंड सा था, एक ऊपर खड़ा, तू लेवल में आके बात करे। थारा म्हारा लेवल ही नहीं कदे भी, अर ना कदे बण सकदा। क्यां तै कोन बण सकदा? तू अपणा खानदान की हैसियत देख, फेर म्हारा की देख। खानदान खुनदुन पे जाण की जरूरत ना है, ठीक सै, आड़ै रोळे हो जाएंगे। माँ कोना आड़ै, बाबू भी कोना। के टोही बे? ये मशीन नै तो बाहर गेर लेंदी। क्यों गेर लेंदी बाहर? अरे मैं कुतरिया हूँ के, आड़ै भीतर बड़ के नहा लूंगा आराम तै। दो कमरे हैं, एक में मैं रहूं, एक में तेरा भाई रहवै है, हैं? बैठक में माँ बाबू पड़े हैं, मशीन नै बाहर घाम में टेकूं, अक मींह में टेकूं, क्यां में टेकूं बता? या प्लास्टिक की पड़ी, इसके में किम्मे कोन बिगड़दा, आड़ै गेर लिया करो। बकवास ना करे, दहेज में ले राखी मन्नै, भीतरे रहेगी। ये जमा ले रखी सै। नहा ले, अर इसा सै तो बणवा ले ना बड्डा। मेरी सुसरी, ये किस पै तै ल्याई है? किसे लगे? हैं? किसे लगे? अरे लगे लुगे तो ठीक सै। ताड़ नीचे आके खड़ा होके देख ना, हाइट देख तेरी गेला देख। हैं, उघाड़े पैर भी तेरे तै ऊपर जांगा। बकवास ना करा कर सारे। अरे प्रदीप, वो बताणे भूल गया, वो चिंटू नू कह था मकान बणाया हमने। तेरे भाई ने भेज दिए, एक बार बता दे कितना के खर्चा लगा, टाइल टूल। राम राम। गाम आळे की साई लेणी बंद कर दी तेरे भाई ने। उस तै नू कह दिए, म्हारा तो काम बंद कर रख्या है। अरे वो बाप नै ओट रख्या, झमेला थोड़ा है के? तो ये के बात करणा है रे बा, बेबी, मन्नै उस तै नू कही थी भाई, तू किसे मिस्त्री तै बात कर लिए और पाछै रेट ले ले, म्हारे ती बता दी, उस तै सस्ता में करांगे। क्यों करेगा म्हारा सस्ता में, नू बता दे। एक बताऊं के, बाबू ने भी नू नाश करवा रख्या सै। अरे अठन्नी रुपया बचणा म्हारै, और उसे के ऊपर ये कपीन रिश्तेदार के खड़े हो जाए। वो छोड़ दे यो है। तो यार, मैं उसने के कहूंगा जाके ने, नाटूं उसने। नू कह दे भाई, म्हारा आळा नै चार पांच साइड ओट रखी है, उतनी टाइम नहीं लागेगा, अगला भी राजी और अपना काम भी छूट जाएगा। एक काम दबाया था, उसे हम नीचे करवाने लग रहे हैं। अरे नीचे वाली बात ना सै, वो गाम में बाबू ने दिवा रखा, वो भी छोड़ दे हांडै तेरा भाई तो। क्यों किसे के पूरे ना पड़ा करता अपने पर। ड्रेस लिया, पूरे क्यां तै कोन पड़ा करता, रांडचोद रुपये दे, उसके तो करूँ मैं। गाम में ओट आया, फ्री में काम है। गलत लिकड़ गया मुंह तै, सारे हाण बकवास ना करया कर ले। और जो सी बात कहूँ ना, उस पर गौर भी फरमाया कर। देख, किसे टाइम पे एंट्री मारी, सैंडलां की बात बताऊं थी, ये पाणी लेण जावे ना, टक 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 करती, सारा गाम देखे मेरे कानी, पर तेरी माँ चली गई। रहण दे, बुढ़ापा में किसने लेके भाजेगी तू? क्यों किसे के मुंह माथे फुड़वावे? टेक ले करना है। भुंडा काम कर दिया, बस सीळा पाणी में तो नहाणा पड़ेगा। कड़ मसलूं के? अरे, बेरा ने। ईब तो आओगी, ईब तो ढीली कोनी रहेगी। सुणे सै के? हाँ। क्या खातर दी थी टीप? उफ, सांस चढ़ गया, उरे ते ल्याई इतने। तो वो नू ले कोहड़ा छापूं सूं, बोला तो के टीप नहीं ल्याऊं था यार, नलकी ही, मेरा दे दे, मेरा काम चल जाएगा। हाँ, मन्नै बेरा सै, न ल्यांदा देख लिया होगा। ये तो गावा तैयार रखा सै, आ किसका के नया संजाया हो, तो हम ही तोड़ो शुरू में। ये तू नू बता दे, नू होई चीज ने क्यूकर नाट जावां। अरे किसे का जली का राज सै, किसे सुई का सै, किसे क्या है का राज सै, तो किसे ना सरया करे। तो लेके तो चल जा, मान ली बात, कोई बात कोनी, किसे का सुई है तो किसे का धागा सै, तेरे लिए बड़ी कर ली। ले जाके नलकी अर गाल में बिछा रखी थी, आंदे जांदे साधन काटे इसने, चार जगह तो इसका पन्नी बांध रखी सै, के मतलब होया बता? सै जवाब है, आ कोनी बे? अरे जवाब तो के सही, ठीक सै बांध दी पोलोथीन, के करां? के उलाहना दे के आऊं, के नई मंगवाऊं उस पे? हाँ भाई। तू राजा भाई। झाड़ा तो बना था। भाई, झाड़ा तो लगा दूंगा, कोई टेम थोड़ी सै, सवेरे पर सूरज निकलण सी झाड़ा लगा करूं, ये दोफार हो रहा सै। क्यों प्रीतम ने कहा था किसी टाइम चल जाए, उसी टाइम लगा दे हैं। ये एक तो लगा दूं, से एक तड़का जरूर लगवा जी, ठीक सै, शनिवार का सत पता लग गया करे भाई। ठीक है। ले, वा दी दिया चिमटा की दाती पड़ी हो तो दिखा रहा है। आधा सिर में दर्द रहे हैं। हाँ, तो उसे का लगाऊं सूं भाई, और के मैं ऊपरी पराई काढूं सूं। वो तो ले बाबा गोरखनाथ की दया तो भाई हो जा सा आराम। बैठ जा। ले, चप्पल काढ दे बेटा, ये तो आधी बात बताया करे। और तै भी खुद खोसड़े काढ ले। अरे काढूं तो डट जा, सारे काम करूंगा। और भाई प्रसाद बांट दी 10-5 की, जिसने तेरे मन में कोई भगवान ने जिसने मानना सै। ठीक है। मनु ना कंधा उसका ही कर दे। सब न मानू। जय। एक सवेरे और लगवा जाइए, ठीक सै? ठीक है तो। आराम हो जाए आज बिल्कुल जमा ठीक, किते डॉक्टर के जाने की जरूरत कोन्या। ठीक है, प्रसाद जांदे बांटूं या शाम नै बांट दूं? सवेरे बांट दिए, सवेरे आ झाड़ा लगवा पाछै। हाँ, सूरज लिकड़न जिब आ लिए, कदे पाछा हो, फिर झाड़ा कामयाब नहीं होगा, बता दी सै। ठीक है, सवेरे बखत आऊँगा फिर मैं। हाँ, बखत आ जी, आड़े पाऊंगा तन्नै घेर में, कदे घर ना जावै। के बात है, न्यू झाड़ा लगा दिया? तो फिर के हो गया, प्रसाद बांटण की कह दी, बांट दिया छोरा 10-5 की। तो बांटो चाहे ना बांटो, तै तो लेवै है किमे, 11-21 है। भर जाएगा उसका 11-21 तै। पैसे ले हो ना, झाड़ा आराम ना करया कर। झाड़ा तो फ्री का हो सै, जिब आराम हो सै। दुनिया नै दुकान कर राखी सै, तू कड़ै गेला रह गया? तमाखू का तो काम चलेगा। अरे, मैं बताऊं, भगवान का नाम सबतै बड़ा सै। मेरा हाथ तै आराम हो सै लोगां का, देख लोग आवैं सैं, और मैं लालची बन ज्या, ना आराम होगा तो कोई कोनी आवै। अरे कम तै कम उनकी आत्मा शीश तो देगी। खूब शीश देगी, ओ चारां नै और बताओगा, आड़ै बैठे रहिए, हम तो काम की बाटें देखांगे, फिर खोले जोहड़ पे भी ले जाने हो सैं। सारे काम हो जाएंगे, ठीक सै। हाँ। सारी बार पैसे पैसे होई ना। या कर दिया करड़ी, मन्नै कोन्या खुलै या। ठीक सै। ठीक है। बांध आऊं तो घेर में हांड दियोगी खुली। रेखा ए, ए रेखा, चल घेर में चलांगे। मैं देख तो थोड़ा गोस्सा कर ले आऊंगी, अर तू लाकड़ी ले आइए। रेखा, देख रे कितने रुक्के मार लिए, जै सुण दी हो तै। इसी क्या बड़ रही है यार, पहले ये ना देखो। क्या रुक्के मार रही है बेबे? बे मन्नै सुणी कोनी। क्यां तै ना सुणी, कड़ै खू री थी? अरे एक बात बता, तेरे तै हजार बै समझा राखी है, क्यों इन अक्षरां में माथा मारया करै? के मिलेगा तन्नै? तो बेबे, टाइम ठाली था तो मैंने पढ़ लिया थोड़ा। ठाली क्यां में थी? सौ काम सैं, कमरे की सफाई कर ले, रसोई के बर्तनां नै धो ले, उन्नै मांज ले, जचा ले, हैं? अरे देश बना के रुक्के मैं मारे इतने, ध्यान तो तेरा आड़ै है। कोई बात ना, के कहो थे आप? मैं न्यू कहूँ थी घेर में चालना है, लाकड़ी लेणी बांध के नै। ठीक। यो काम काम आओगा अपने, ये किते काम कोनी आवे। जो इनमें लिख रखा वो भी किते काम कोनी आवे। मैं भी पढ़ के आई थी अपने घरां, सब किमे उड़ै रह गया। चल ले किमे गेल्यां। कोई बात नहीं। बेरा नी के पढ़ कर कलेक्टर लागणा चाहवै है, समझ तै बाहर बात हो रही, हजार बै समझा ली, इस घर में कोनी चालणा ये रूल तेरे, हैं? जब पढ़ भी लेगी ना, जब भी नौकरी ना लागण देवैं, फायदा के फिर इसी पढ़ाई का? तो मेरा शौक है जीजी, मन्नै अच्छा लागे पढ़ना। पढ़ण का भी शौक होया करै। अरे खेलण कूदण के शौक सुणे हैं, हैं? मेकअप करण का शौक सुण्या, अच्छे लत्ते पहरण का शौक सुण्या सै, तेरे न्यारे ये शौक सै। चल राख अपने शौकां नै, मन्नै कोई मतलब ना है, पर काम के टाइम पर काम करया कर, ये किताब लेकर ना बैठा कर। चल घेर में ही। के पड़ गया? माए। हाँ बेटा। लाकड़ी भी ले आए और गोसे भी ले आए, गेर आए घेर में। न्यू कहूँ थी मैं, इन्हें समझा ले नै, काम को में ध्यान कोनी इसका। तो क्यां में ध्यान सै बेबे? किताबां में। ये भी तन्नै बेरा है, अड़ंगे की हेल सिर पै ले री मैं। और 10 रुक्के मारे मन्नै इसतै। मैं, ए रेखा, ए रेखा, ए रेखा। रेखा का ध्यान हो तो रेखा सुणे। किताब ले बैठी भाई कमरे में। न्यू बोली, मेरा तो शौक सै, मैं तो पढ़ूंगी। तो बेबे, शौक सै तो इब सांसरा न्यू कहियो, तेरा पीर कोनी। काम तो करने ही पड़ेंगे। या बात तम समझाइयो, मैं घणी बोलूंगी ना, सोचेंगे जिठाणी देख कर राजी कोनी। कोई बात नहीं बेटी, मैं कर लूंगी बात इसतै। ठीक सै। तो न्यू बता, मैं भी इस घर में आई हूँ, घर का काम काज तै बढ़ के और किमे नहीं दिखणा चाहिए। सही बात सै। और फिर काम करके ना जब पढ़ण आई सै तो पाछै पढ़ ले, फिर काम पड़्या रहे, कुत्ते बड़ी जा रही, कड़ी जाड़ै। ये उड़ै जा रही थी, मैं घेर में बतलाण लग गई इसतै। 10 बार एक बात बोलूं थी, अरे 11वीं बार में एक बार जवाब दे थी या। बेटी तू भड़क ना ले, मैं करूंगी इसतै बात, मैं समझाऊंगी इसनै। क्यों ना मानेगी वा, माननी पड़ेगी इसनै। तसल्ली तै समझा दे माँ, अक ब्याह के बाद तो काम अच्छा लाग्या करै, अर ब्याह तै पहले एक किताब अच्छी लाग्या करै हाथां में। अर मेरे तो एक बात समझ में ना आती, ये किताब ले ले के कौन दे इस मैडम नै, हैं? अर किताबां का भी न्यारा बैग भर के ले आई थी अपणा पीहर तै या। बेटी, सारी बात करूंगी जिब बेरा पाट जाएगा। घर तै ले आई सै, अक मुकेश नै ल्याके दी सै। किते ना किते तेरे छोरे का हाथ पाओगा, ठीक सै? तो कोई बात नहीं, मैं करूँ बात। हाँ, कर ले जा। रोटी खा ली के तन्नै? खा लूंगी मैं, पर बाकी काम मेरे सामने नहीं रहा एकली के। कदे वा तन्नै अपनी बातां बलो लेवे। ए, कोनी बलूं मैं। हाँ ना, तू तो अड़िए मान के न बैठ जाया करे। रेखा। रेखा, के करे हो रे? कितनी देर होई नीचे बोल दिया साथ, सुणदी कोन्या यार तू। कित ध्यान जा रहा है तेरा? किते ना जा रा ध्यान ते। तो फिर? बेरा है, मैं घर ने भी पढ़ूँ ना, जब भी घर क्यां ने दिक्कत होवे। के बात होगी? मैं पढ़ण लाग री थी, रीना बाहर तै बोल रही थी, ना सुणी होगी यार। उसने मेरे ते जब भी घणी सुणाई भीतर आके, काम करवाया गेर का, मैं काम भी करवाया ही, फिर भी आके माँ ते ही शिकायत लगाई है। और फिर माँ ने भी मेरे ते बहुत घणी सुणाई है। कोई ना, तू टेंशन ना ले, देख, ना तो घर ने बैठ के ना पढ़ा जाया करे, ठीक सै? मैं बात करूँगा नीचे जाके ना बाबू ते, और उन्हें साफ साफ कह दूँगा, ये पढ़ना चाहवे है और इसने पढ़ाओ। मैं कहूँ, मैं लेऊँगा इसकी जिम्मेवारी। फिर भी यार, न्यू कहूँ एक छोरा सिखा दिया। सिखा के अंतर दिया है यार, एक बात बता, ब्याह पाछे न्यू थोड़ी ना है कि भाई छोरी अपने सारे अरमान मार देगी। तेरा शौक है, तन्ने पढ़ने की इच्छा है तो पढ़ तू। तो फिर घर के तो ना मानते ना इस बात ने, समझते कोनी। मैं देख काम ने ना नाटती, मैं सारा काम सुथरा ढाल कर लूंगी। तो पर उसके साथ साथ मन्ने पढ़ना भी चाहिए यार। घर के क्यों नहीं मानते इस बात ने, बेरा ना। देख, भाभी के करे है, काम करके ना घर का, टीवी देखण लाग जा, टाइम पास करण लाग रही है, तो तू पढ़ ले, तो उसमें क्या दिक्कत है? उसमें दिक्कत या है, अक पढ़ाई तो ब्याह तै पहला होया करे, ब्याह पाछे तो बस काम होया करे। ना, ना, या इनकी गलत सोच है रेखा। अरे मैं जाके ना बात करूँगा, टेंशन ना ले तू। टेंशन तो घणी हो रही है। किमे घणा कुछ थोड़ी ना मांगे है, तू एक पढ़ाण खातर बात करे है, कर लेंगे बात। और फिर मतलब न्यू सोचते हों, अक भाई पढ़े है तो घर का काम ना करती। मैं अपना जो फर्ज है ना, सारे निभाऊँ हूँ। हाँ, तो फिर कोई बात कोनी, आजा नीचे चलांगे, मैं बात करूँगा इनते। आजा, आजा, रोटी घाल दिए। ये तो करे होगा बात इनते, भर लिया। 2 दिन का नाम ले है, टलका दी, हाँ, जाओ। भाई, रुपये देने ही देने इनकी। भाई, कोन्या आ भरी। और भतेरी कही थी मन्ने, मामा जी, तो तू म्हारी छाती सड़ा था, हैं, रुक्के मार था, प्रदीप काम कोनी करता, ठेका ले लिया, ब्याह सै। मन्ने इब तू म्हारा ब्याह क्यों मांडे है? पैसे देने पड़ेंगे भाई, आराम के कोन्या। लेबर ने रुपये चाहिए हो भिन्ने की भिन्ने, और बीच में अगले ने खर्चन जरूरत पड़ जाए, जी देने पड़े हैं। जे इस तरह न्यू काम करोड़े रुपये मरण लागे, तो पाला पाट जाएगा। भाई, के करूँ, हाथ जोड़ा, कदे पां पकड़ा, बोले, "ताऊ, टेम दे दे।" मैं कह, "बस टेम दे।" 2 महीने पहले कही थी भाई। उस लेबर का आगे मैं हाथ पांव जोड़ लूं, मान जाएंगे वे? कट्टा कट्टा मांगे हैं। और तने तो तुम्हारा कंपटीशन में काम करवा दिया बाबू आड़े, 1 रुपया कोनी बच रहा। भाई, मैं सोचा गाम का काम सै, नाट्या ना करे, छोरी का ब्याह सै। जिद्दे करके राजी कोनी इस गाम का काम है, मन्ने बेरा है। बळद बिवाणा काम सै और कुछ नहीं आनी जानी। कह तो ठीक सै, फिर क्या त्या करावां भाई? इब उसका मार दिया तो आप ही गल जावांगे, तड़के तो पीसे खातर मारे, हैं? इब अक्कल आगी ठिकाणे, इब आगे किसे का काम नहीं होटलेगा, बताऊं पहले भाई, मैं कोनी कहूँ, अपना शहर में काम कर ले, नगद पैसे मिलेंगे। गाम में किसा करे चाहे ना करे, बराबर काम सै, पैसे दे कोन्या। भाई, मेरे को नहीं आंदी समझ में, यो तेरा बाबू आ गया, इससे तो कर ले बात। आ जा भाई। अरे के आ जा, चक्कर काट काट अरे के। प्रदीप, उस चिंटू से बात करी थी मैंने, वे न्यू बोले, कोई बात कोनी भाई, तेरा भाई की साइट पूरी हो जाए जद बता दियो। यो एक पीपल तो पाटने कोनी लग रहा, दूसरा और बो दे। अरे वे न्यू कहते, हमारा हम तो डट के करवा लेंगे, किमे बात कोनी, दो पैसे बचेंगे गाम के काम में। पैसे दे तो कोन्या, पैसा खातर माथा मार खातर जा रहा था अगले गिल्ली। भाई साहब, जब माणस मरदा होगा ना, न्यू कह दे, "तू टुकड़ी लगाओगा, यो जी जाएगा," तो भाई आपां तो न्यू कहांगे, "तू मर जा।" मैं नहीं गाम में धरूं एक टोरड़ा भी किते। ना भाई, गाम में ना करे, चाहे 100 रुपये और कम बच जाए, बाहर काम कर ले। 100 क्यों बच जाए, 1000 फालतू बचा है। हाँ, बस। और ना के दें अगले। और भाई, जिब तो इसने भी टेटू जीभ खोल ले रखी थी, गाम की गाम में सै, टेम तो आ जाएगा, टेम तो चल जाएगा। बेरा बे माँ के करया अगले ने, जान दे चाह को पै दिया ले, हो गया राम रमी। बस, सीळा हो गया ले तो। तो कही तो थी भाई के खोसड़े मारूं भाई आग लगे। पहले सनाले रुपये इकट्ठे कर रखे ना, उन मजदूरां की दिहाड़ी देनी हिम्मत पकड़ाई दी मैंने। तो वह तो इसकी खाल पाड़न सै, वह के समझो सै ना? फिर तू जाके बात कर लिए तो तुम। एक बात बता दो तम यार, काम धाम मैं करणिया, उसका ज्ञान मन्ने, और तम टेंडर लो, कुकर काम चल लगायो। तो न्यू करण भाई ने सिखा दे यो काम, ये कर ले, तू टाल कर दे। तू जो काम कर है, उस काम खातर मेरा माणस आया तेरे धोरै कोई? मन्ने तेरे ती यो बात कही एक बार, तू उसका यो करवा दी। मैं तो बेमानू सोचू था भाई का दो पैसे बचेंगे। अरे यो काम कोनी सा। कोनी बचे पैसे, गाम वाले कोनी देते, काम करवा ले सै। काम शहर में बिहानी चला जायो, 5 बजे छुट्टी कर देगा। गाम में तो भाई 8 बज जाएंगे, छुट्टी कोनी करे, न्यू कहेंगे दो टाल और रही हैं, ये तो चेपे जा। उसमें तो बाबू इससे का फायदा है ना, फिर ठेका पे करे है तो काम, दिहाड़ी पे थोड़ी ना करे है। भाई करा तो सै, दोनों बड़ मर साड़। एक काम कर लियो ना, थमने 15 दिन में मैं पूरे पेंटेड बना दूंगा। थम मेरी गेला चाल पड़्या करो, सिखाई दूंगा थमने, ओटी जाइयो टेंडर साबत काम के। ये टाइल लगाण की उम्र रही के मेरी? हाँ भाई, मैं बता। ठेके लेणे जरूरी सै के, हाँ भरणी जरूरी के लोगां की? मैं न्यू पिलसन आले रुपये दे दूं, अगले मेरा सिर फोड़ै हैं। अरे डट जा। तो दे दूंगा, कोन्या ठेके ल्यूं। बाबू, मैं न्यू कहूँ, रेखा पढ़ण की कहवै है, इब न्यू है घर ने किताब ठावै हाथ में, उसे टाइम किमे न किमे काम आ जा है, तो एक बार जा आवै कॉलेज में। इसी एसडीएम बणा होगा या भाज जाएगी, तो झोला ठा के ना हांडी सी, फिर ढकणी में चून घाली। भाई जिसने भाजणा ना, वो भाज जाएगी। अच्छा। घर तो भाज जा। अरे किमे बाहर जाओगी, बाहर के मर्द माणसां तै, लुगाई जनानियां तै मिलेगी, उनके जो संस्कार सैं वो सीखेगी, उन्हें फिर बरतेगी, तू साला लागे फिर इसका। तो यार, आपां जाण लाग रहे बाहर ना यार, आपां कोन भाजदे। हाँ भाई, न्यू बता दे ना, घर ने रोटी कोन मिलती है खाण ने? दो रोटी मिलै है उसने। बाबू, एक बात बताऊं के? हाँ? न्यू कहा करें, लुगाइयां में दिमाग किसा हो है, बाहर आला जुकर बहका देगा, न्यू हो जाएगी। के लाग रहा कहण? क्या तो दुकान तू चुप रहो। किमे जरूरत कोन्या भाई, घर का काम कर लेगी, ठीक सै, और इसा पढ़ाई। बेबे, रेखा बाहर पढ़ण जागी, घर ने किताब कोन ठाई जांदी, काम बता दे सा, उसका दिमाग भटक जा सै। क्यों जागी फिर माँ बाहर ने? हाँ, तो वो ही जिक्र है लाडो। कोनी जाण देंदे। के गया यो इसका बटेऊ का? इसका बटेऊ का न्यू कह सै, मेरी रेखा का बाहर एडमिशन कराऊंगा, जा आओगी कॉलेज में, कित पढ़ाएगी वा। तो भाई माँ न्यू बता, इसके घरक्यां ने पढ़ाई लिखाई है, खर्चा लगा रखा है, वो तो सारा जीरो ही हो गया तो फिर। घरके अपणे धोरै राख लेवै उन्हें, घरक्यां ने तो मैं ही पढ़ाई लिखाई थी, इब आड़ै का धंधा ही फूकण लाग रही हूँ थारा। घर का काम घणा ए सै भाई, सुथरी ढाळ तू कमावै है, प्रदीप कमावै सै, और के चाहिए? सब तै बढ़िया काम लुगाई का घर का काम होवै सै, उसमें ध्यान देणा चाहिए, पढ़ेगी। तो फिर इस हिसाब तै तो बाबू छोरी पढ़ाणी ही नहीं चाहिए। क्यां खातर खर्चा लगावां बता, आगे जाके तो सबने ये घर के चूल्हे चौके का काम करणा हो है। वो सारा फर्क समझ का है। इब हम जावां सवेरे लिकड़ के तो शाम ने घर ने उल्टे कोनी आंदे के? तू तो भाई मर्द आदमी सै, ना भी साधन पैदल आ ज्या, और इसा साधन ना मिले तो जमाना बहुत खराब सै। ठीक सै? आड़े दुआ दे बाबू। और मरवा दे हमने, जहाज दुआ दे ने। डट जा, कमी क्यां की है? नया घर बनाण की सोच रहा तेरा भाई, शहर में रहवांगे बढ़िया ढाळ, अच्छा ब्योंत रहा, कमी क्यां की है? न्यू ना समझ म्हां री, जो लुगाई पे नौकरी करवाण की सोच रहा तू। नौकरी की तो मैं तो पढ़ाण की कहूँ, कितने नौकरी तो करवा पढ़ाई पाछे के करवाओगा इसका? जज लगाओगा। पढ़ाई पाछे या न्यू कह देगी मैं घर के काम ना करूँ। ज्यादा पढ़ रही सूं। हाँ। कोई बात कोनी माँ, मैं ना पढ़, मैंने ना पढ़ना। देखो, आकड़ में होके जवाब दे के गई है। कौन पढ़ाए बैठा है फिर तने? अपने घर तक पढ़कावे। बालकां ने समझा दे, काम में ध्यान लगाएगी, घर ने घणे काम सैं। न्यू है बाबू, इतनी बड़ी बात कोन थी। सारे जा अपना काम में भी जा और पढ़ण खातर। फिर माँ का भी एडमिशन करवा देंगे। और गेला मैं भी चली जाऊंगी, मेरा भी नाम लिखवा दियो। तेरे तो मारूंगा टाकणे बांगड़े। हाँ, तू तो मारे देगा। तेरी तो भाई सारी ये बात समझ तै बाहर रहे मेरे। तू समझदार हो गया ना, बढ़िया संभाल अपना काम धाम ना। हाँ, काम दुआवां तो काम होंदा ना तेरे पे। काम दुआवां। ले तेरा महकमा काम ले आऊं के गाम में तो काम है। कितना पुगा देगा तू? छन्नो का पोता हो रहा है बेबे, कुआ धोखा सै। और मैं तो ओड़ै जाके आऊँ। तू तो जा माँ, पर मेरी सुण जा। के सुणूं तेरी? जा, इसका एडमिशन होगा ना किते ना किते, मैं भी एडमिशन ले पाऊंगी, ले बता दी है। मैं काटूंगा तेरे चालान। ओ टिक जा। ए बेटी, आड़े घर ना कर लेगी काम, किमे जरूरत कोन्या, कोन जा। मेरे पता ना। और के? बस काम तो टल दिया हांडै या, और उनका एडमिशन लूंगी मैं, मेरे के समझ में बात ना आती। पढ़्या कर आदमी ले, छोरा हो तो घाल दिया, बहू सै घर की, घर ना काम घणे, जिसका ना हो तो न्यू सोचा भाई घर ना काम कोन्या। सही है, तो साबा दिन घर का ही काम में लगी रहे तू। तो फिर सब राजी रहो हैं? राजी के रहो हैं, तू तो उदास रहो है ना। कोई बात कोनी, मन्ने भी आदत हो जाएगी। आदत क्या हो जाएगी यार, देखा ना करे हूँ मैं, जिस तरह पहले रहा करती उस तरह तो खुश ना रहती तू। कोई बात ना, किस्मत है या तो मेरी। अर इब घर के जिस चीज तै नाराज होवे हैं, मैं वो काम करूंगी, के फायदा? तो फिर तू तो जिस तरह पहले घर में बैठ के पढ़ लिया करती, पाछे शाम ने मेरे ती बात बताया करती, इब तो तेरा वो काम भी कोन्या। के फायदा मन्ने पढ़ के, जब मन्ने घर का ही काम करणा है। अर ऊं भी बेबे गुस्सा करे, किताब ठाण दिख जाऊं तो फिर वा माँ तै ही बतावे, घर में राड़ होवे। तन्ने बताई थी मेरे तै कि तेरा सपना है डॉक्टर बनने का, तो फिर इस हिसाब तै तेरी सबसे बड़ी गलती या ही रहगी, तन्ने ब्याह कर लिया। कोई बात कोनी, सपने तो सपने होया करें, अर सपना था गया। हम न्यू थोड़ी ना होया करे यार, एक ये तो सपना है तेरा, जब मैंने वो भी पूरा नहीं करया, तो फिर के करया मैंने तेरे खातर? तो फिर आप के करोगे? एक काम करां हां, एडमिशन करवा दें तेरा। करी थी ना घरक्यां तै बात, सिर पै आए थे सारे। अरे तू जाण की टाल कर दी है, ओपन तो करवा दें हां। जिसा भी तेरे समझ में आवै, तू घर ना बैठ के पढ़, ऑनलाइन कोचिंग दे हैं, तू वे ले, वाईफाई लगवा दूंगा घर ने। देख लो, जब तमने ठीक लागे है तो। हाँ, तो इसमें गलत क्या है, न्यू बता ना। पेपर दुआणे हैं, वो मैं जाऊँगा तेरे गेले, ठीक सै? और न्यू भी घरक्यां ने बताने की टाल कर दे हां, जद टेम आओगा जद बता देंगे। ठीक है, तो फिर न्यू कर लो। मेरा तो बस यो ही कहना है, अक घर में कैस नहीं होनी चाहिए। किमे कैस कोनी हो और ना ही किसी ने बेरा पाटा है, ठीक है? ठीक है तो। देख, मैं न्यू कहूँ भगवान इसा आदमी सब ने दे, कितना सोचे मेरे बारे में। चलो, यो काम भी सही है, घर में बैठ के पढ़ लूँगी। सुणै है के? वो मशीन ले ल्या, चेक कर देंगे। कोनी सुणदी? ल्याऊँ हूँ। के हो गया? हैं? के हो गया? हैं? आपने तो कही थी स्विच ऑन कर दूं। सुणे है, माँ? सुणे है, बोल, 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 सुण। के हो गया? न्यू चुप ना होवे। माँ, मेरा डोरी हाथ में ले रहा था, मेरा फोन आ रहा था। न्यू बोला, खटका ऑन कर दे, कर। फोन का आग लगा दे रे? न्यू मेरा छोरा बिजली का लाग रहा है। सुण के, बोल ना, बोल। बाबू। माँ। प्रदीप है। बाबू, करंट लग गया। बाबू, करंट लग गया। मुकेश की, मुकेश है। मुकेश है। बाबू, ठा के ले चालना है। बाबू को क्यों उठा यो? और तार इब के काट दिया के? ना, मैं बंद करके आऊँ। काट के उसने। हाँ भाई, भाई, करंट लग गया भाई के। हाँ? मुकेश, प्रदीप है। रुक बाबू, एक बार। हाथ मसळो इसके। माँ, पाम। सुणो के ठीक हो गए? हैं? बाबू, खोल ली तो आँख। हाँ, प्रदीप। खड़े हो, खड़े हो। खड़े हो बेटा। के करे था भाभी यो? वो डोरी ले रहा था मुकेश, मेरे तै न्यू बोला खटका ऑन कर दे, मैं भीतर थी। तो बेटी न्यू थोड़ी है, ओ यार। देख के करना चाहिए ना, तै भी भाई बस फोन नाम तो दीदे बाटे रहे थारे। प्रदीप है। अरे, खाट पर लिटा देना। तो भाई, वो ले ले, खाट सा के ले। हाँ, सब किमे घूमता देखा है। भाई, बच गया रे। ले बेटा, उठ ले। छोरे में हिम्मत ही कोनी रही। चल, खाट पर ही चल, खाट पर। अरे, खाट पर ही चल। भला हो भी तेरा। इन्ने न्यू देख के ना मेरे तो हाथ पाँ फूल गए थे। और मन्ने तो बेरा ही ना था करना के है। जे तू ना होवे आज, तो शायद इन्ने खो दूँ मैं। कोई बात कोना बेबे, मेडिकल की पढ़ाई करण लाग रही हूँ, इसा थोड़ा बहुत तो ज्ञान सै ही। रेखा, तेरे इस ज्ञान की वजह तै आज मेरा सुहाग बच गया। और मैं पागल, तेरे इस ज्ञान के पाछे हाथ धो के पड़ रही थी। पढ़ाई नहीं करेगी, किताब हाथ में नहीं होनी चाहिए। मेरे पे बहुत बड़ी गलती होगी बे, माफ कर दिए मन्ने। ना, और या बहू ना और तो नासे हो जा यार, जमा दिमाग बंद हो गया, के करां के नहीं। ठीक है, स्याणा। देख ले बाबू, मेडिकल में लेके जाऊँ यार, इतना तो भाई हो भी ले और शायद। भाई, बिजली भी पार ना होण दे रही है तो बिजली के छोड़ा आदमी में। माँ, मैं थारे तै आज एक बात कहना चाहूँ हूँ। बोल बेटा। या पढ़ना चाहवे है ना, डॉक्टर बनना चाहवे है, तो माँ इन्ने पढ़ाओ, डॉक्टर बनाओ। मैं करूँगी घर का काम, माँ पाछे कित्ते भी ना अड़ो इसकी पढ़ाई में। अरे हाँ, जी लगा के ना पढ़। अरे यो जो तेरा सपना है ना, आज तो यो म्हारा भी सपना है, और यो पूरा करना इब तेरा हाथ में है। करेगी ना पूरा? हाँ बेटी, रोज जा कर पढ़ ले, पीसा धैला लागेगा ना लगावांगे। तो बाबू, यह तो मैं कहूँ था, जब पूरा परिवार साथ दे है ना, पूरा परिवार सपोर्ट दे है, तो कोई कित्ते ना जा बाबू। सब ने बेरा है कि अपनी उम्मीद भी इसके साथ जुड़ रही है। भैया तो सही। करो। उम्मीद है भैया, ये खरी उतरेगी। करिए बेटी, यो सपना पूरा हमारा। हाँ बेबे, मैं तो ये सपना जरूर पूरा करूंगी और शिकायत का मौका ना दूं। बहुत बहुत धन्यवाद। भरोसा है मन्ने, तू खरी उतरेगी। कमी तो म्हारे में थी, पत्थर पड़ रहे थे दिमाग पे, जो गलत गलत सोचा करते, पर आज में सारी गलत सोच है ना, ठीक में बदल गई। कामयाब होकर दिखा तू, ठीक सै? अर सुणो, मैं कुछ टेबलेट लिख दूँ, आप जाके ले आओ एक बार। हाँ मुकेश, इब्बे ले आइए। ठीक है भाभी। मैं संभाल ल्यूँ तेरे भाई नै इतना। ठीक है भाभी। देख स्याणी, घर का काम हो चाहे डांगरां का, चाहे खेत का हो, सारा आप ही करांगे बस। मैं तो आप पे कर कोर्स करेगी, दिन रात एक कर देगी भाई, कह तो बाबू, यह तो मैं कहूँ था, थारी तो वा सोच हो रही थी कि छोरी है या बहू है, ये तो बस घर का काम करण खातर बना रहे हैं। ना बेटा। बाबू, जिसनै ज्ञान है ना, वो ही महान है। और आगे आने वाला टाइम देखिए तू, उसे की इज्जत होगी जिसनै क्याहें का ज्ञान होगा, वो चाहे छोरी हो, चाहे छोरा हो। या बात तो बेटा ठीक कह सै, जो मेहनत करेगा ना, वो ही कामयाब होगा। और अपनी बहू में काबिलियत सै, तो भाई अब करण दे मेहनत इसनै। ठीक है बाबू, एडमिशन करवा दूँ बाबू फिर मैं? हाँ, करवा दे भाई। ढील किस बात की बेटा? हाँ। ठीक सै। मैं करूँगी काम, मैं ना कहूँ कौन सी बहू नै भी काम किया आज पाछै। बस तो, न्यू मेहनत करणे की कदे हार नहीं होया करे। आजा प्रदीप नै संभाल ले बाबू, मैं दवाई ले आऊँ। हाँ, चल भाई।